सब बात हमनी के नेता लोग कहल हो, हम दो चार गो बात कह के आगे बढ़े, चूंकि कई गो कार्यक्रम बा, कोई जगह जाए के बा और चुनाव के समय में ज्यादा से ज्यादा जगह पहुंचलो जरूरी होला। पहिलका बात ही कहे के चाहे कि चुनाव बा 25 के, सब केहू के वोट देवे जाए के बा और वोट बड़ा सोच समझ के देवे के चाहिए। वोट बड़ा महंगा होला। वोट जब दिया एकर मतलब होला कि हम अपन दिल दिमाग से समर्थन वो व्यक्ति के, वो पार्टी के, वो गठबंधन के देतनी जेकरा नेतृत्व में हम राज्य या देश के चलावे के चाहते हैं। मत के दान महादान होला। इसे मतदान करे बेरा बहुत सोच विचार के वोट देवे के चाहिए। दो तीन गो चीज हम रुआ सामने कहे जो सोचे विचारे वाला विषय बा। पहला तो विषय ई बा सोचे विचारे वाला कि यदि विजया लक्ष्मी जी के तीर छाप पर वोट देता रघुनाथपुर के लोग, तो ये बहुत साफ बा यदि तीर छाप पर वोट जाके देनी बटन दबनी तो एक मतलब बा कि हम नरेंद्र मोदी जी के प्रधानमंत्री बनावे के चाहते हैं। लेकिन गलतियों से यदि दूसरा छाप पर वोट देवे के सोचनी चाहे वोट देनी तो वोटे देवे वाला के मालूम ना हो कि हम तो वोट देते हैं, लेकिन हमारा वोट से प्रधानमंत्री के बनी ओकरा खुदे मालूम ना। तो बताई कोनो काम चाहे वोट देवल बिना बिना जानल बूझल बिना समझले अपन वोट केहू के देवे के चाहिए। आई चुनाव तो प्रधानमंत्री के चुनाव बा, अब वोट दे तनी रुआ तीर छाप के देनी तब तो साफ हुआ कि मोदी जी के प्रधानमंत्री बनावे खातिर वोट देता नहीं, लेकिन दूसरा के उनके वोट देता नहीं, रउए देता नहीं। रउए नहीं मालूम कि हमारा वोट से प्रधानमंत्री के बने। उसन वोट देला से का फायदा जब रुआ वोट के रिजल्ट रउए नहीं मालूम कि हमारा वोट के रिजल्ट का होने वाला था। तो उसन वोट दे वाला गाढ़ा में वोट के फेंकल दोनों बराबर बा। तो वोट सही जगह देवे के चाहिए जहां स्पष्ट बा कि और वोट के रिजल्ट का होने वाला बा। जैसे हम सब के उस आग्रह करें रघुनाथपुर के लोग से कि तीर छाप पर वोट दी, रिजल्ट साफ बा कि नरेंद्र मोदी इस देश के प्रधानमंत्री बने। दूसरा केहू के वोट दे और वोट गाढ़ा में चल जाई और कुछ अर्थ ना निकली कि रिजल्ट वोट के का होने वाला। दूसर बात ही कहे हम अपना सब लोग से कि खेत में काम करे खातिर हमने के मालिक खेत बधार में काम करे करवावे वाला आदमी है। सब खेत में काम करे के मजदूरा भेजे के होला। तो अभी के बिना मनोज बाबू के विक्रम जी कहत नहीं, प्रधानमंत्री ओम प्रकाश जी प्रधानमंत्री जी बहुत काम करीले, वहाँ के संजोग से तबियत भी भगवान साथ देले ठीक रहेला, एको दिन छुट्टी ना लेनी। तो मजदूरी जब करे के केहू के खेत में हमने भेजी ले सन तो देखी ले सन कि मजदूर तनी ठीक ठाक रहे के चाहिए, स्वस्थ होके के चाहिए। जब देह ढीला रही ओकरा के खेत में भेजेला केहू मजदूरी करे खातिर ना भेजेला। उसने मजदूर भेजेला जो देह काटी से मजबूत होके। वैसे मजदूर के खेत में आदमी भेजेला जेकरा पर विश्वास रहेला कि दिन भर जाके खेत में मेहनत ठीक से करी, दाने दिए डाले के बाद कुदारिये चलाए के बाद खेते जोते के बाद जौने काम करे के वो काम ठीक से करी जेकरा पर भरोसा रहेला ओकरा के आदमी खेत देला कि भाई तू खेत में जाके मजदूरी को क्या हो। कमजोर के तना दो, बेईमान के तना दो। वैसनो मजदूर के केहू ना खेत में भेजेला कि 2 बोरा यूरिया ले जा छीट दियो, जेकरा पर ती हुई के आधा बोरा तो यूरिया वे चोरा ली ओकरा के केहू दी यूरिया छीटे के। मतलब जेकरा प्रति विश्वास रहेला कि मेहनत करी, पूरा परिश्रम करी, एकर शरीर भी ठीक बा आ ईमानदार भी बा, ओकरे के खेत में मजदूरी करे के भेजल जाला। कि जेकरा बारे में मालूम होके कि एकरा के दियाई 2 बोरा यूरिया तो 1 बोरा यूरिया मार दी, एकरा के कहे जाई 8 घंटा काम करे खातिर तो 4 घंटा कामे करी, 4 घंटा टूट जाई खेत में और खेत में जाके ठीक से मेहनत ना करी, ओकरा के केहू काम देला।
आज उहे हाल बा इस चुनाव के। इस चुनाव में एक तरफ रघुनाथपुर के लोग के चुने के बाद कि नरेंद्र मोदी खानी मेहनत करे वाला आदमी बा, में कोनो शौक नहीं कनु मजदूरा ठीक बनू। दोसर ई मजदूरा ऐसा बा जे दिन में कितना घंटा काम करेला, 17 घंटा 18 घंटा काम करे। तो हमने कैसे मजदूर खोजी ले सर जे ज्यादा काम करो, ज्यादा टाइम देके। तो मोदी जी ज्यादा समय देकर काम करे ले, इतना टाइम देकर केहू प्रधानमंत्री केहू नेता काम कोई लाई ले, केहू ना कोई। अब तीसरका जो हम कहने कि ईमानदार मजदूर आदमी खोजेला। तो आज ले चाहे वहां का मुख्यमंत्री रहनी चाहे प्रधानमंत्री रहनी, 2500 पैसा के भ्रष्टाचार के केहू आरोप आज उनका पर लगा पाओ लागल। तो मजदूरा ईमानदार बानू, यूरिया चोरी करे वाला मजदूरा नहीं। तो जे ईमानदार बा, जे मेहनती बा, जे समय देकर काम करेला, एगो मजदूर ऐसा बा। और दोसर का जो मजदूर बा तो पते नहीं कि केकरा भागे भेटाई। लेकिन जे ही लोग लौकता, चाहे वो लालू जी का परिवार होके, चाहे हमारे ममता दीदी के परिवार होके, चाहे स्टालिन के परिवार होके, चाहे दूसरा पार्टी के होके, चाहे अरविंद केजरीवाल जी टाइप होके, सब लोग एनडीए में इंडिया में बा। तो ये लोग इंडी गठबंधन में जो लोग बा, ये लोग के क्या स्थिति बा मालूम है? अभी 56 दिन जेल खट कैले हैं के ऐसने लोग बा गठबंधनवा में। माने जो हम कोनी सब यूरिया चोरी करे वाला, मैंने नोट चोरावे वाला सब हम अब मामूली चोरी ना करेला। एक गो किया 350 करोड़ रुपया ले नगद भेटाला नु। झारखंड में होके, बिहार में होके, बंगाल में होके, दिल्ली में होके, सब जगह। तो रघुनाथपुर के लोग के वोट देवे बेरा इहो सोचे के पड़ी कि नरेंद्र मोदी ईमानदार भी बा, परिश्रमी भी बाड़े, ईमानदारी से मेहनत करके रिजल्ट भी देवेले। और दोसर का केहू के वोट दे तो चोर भी बा, बेईमान भी बा, इतना देर समय भी ना देला, मेहनत से काम भी ना करे। और जनता के सेवा कोई उनकर मकसद ना होला, मकसद होला माल कमाई। अब परिवार खातिर तो ऐसा ना कि हम हटी तो हमार पत्नी ना हो पर तो बेटा उप मुख्यमंत्री, बेटा एगो उप मुख्यमंत्री, तो दूसर का बेटा मत किसिया जाओ तो वो मंत्री। फिर एगो बेटी के लोकसभा के टिकट, लोकसभा हार जाओ तो राज्यसभा भेज दो, राज्यसभा हो गई तब दूसर का बेटी के फिर विदेश से ले आकर चुनाव लड़ा दो। माने इहे कहेला कि हम तो परिवारवादी ना। और बताइए वैसा लोग के साफ मकसद मानू के एगो मकसद में अपना परिवार के बढ़ाओ। लेकिन दूसरा तरफ नरेंद्र मोदी बढ़े ना परिवार के बढ़ावेले, ना कोनो भाई भतीजा के बढ़ावेले। प्रधानमंत्री रहे फोटो देखत हो सब, उनकर माई जब ले जियत रही कोना घर में रहत, प्रधानमंत्री के माई हो। आजो भाई भौजाई परिवार के मनी जियल अपन काम धंधा करके पूरा दुनिया देखत। तो एक तरफ ही लोग बा, हम आजकल बंगालो जाइले तो हुई ममता दीदी का अपन अभिषेक लोग, दोसर के लोग में ना करे। झारखंड में चल जाई तो जी के मुख्यमंत्री जी जेल चल गए बनी, तो अपना पत्नी के नेता बनावे में लागल बनी। लेकिन मोदी जी कहले कि ना, हमार परिवार 140 करोड़ भारतीय बाजे हमार परिवार का, और हम 140 करोड़ भारतीय खातिर काम करिए। तब रउआ सब केहू के रघुनाथपुर के लोग के सोचे के पड़ी हो कि जे देश के लोग के अपन परिवार समझत होके, ओकरा के अपन वोट देवे के बा कि जे अपना कुल खानदान के खाली आगे बढ़ावे में, नोट बनावे में, मकान जमीन खरीदे में लागल होके, ओकरा के वोट देवे के बा। ई सब चीज विचार करे के पड़ी। और तीसरका बात हम अपना कार्यकर्ता लोग के कहे के चाहे, तीसरका बात हम अपना कार्यकर्ता लोग के कहे के चाहे कि आगे 9 दिन बाँचल बा। 9 दिन बहुत मेहनत करे के पड़ी हमनी सबके होके। चुनाव हो, चुनाव युद्ध होला, लड़ाई होला। युद्ध में कितनों जीते वाला मजबूत सेना सैनिक होला, वो विश्राम ना करेला।
कितनो मजबूत सैनिक सेना हो विश्राम ना करेला, वो युद्ध में अंतिम समय तक लड़ के ज्यादा से ज्यादा दूसरा के जमीन दखल करे के कोशिश करेला। तो वही नहीं हमनी के लड़ाई में दूसरा के ज्यादा से ज्यादा वोट अपना ओर ले आवे के कोशिश करे के बाद से पूरा ईमानदारी और मेहनत से हमनी सब सैनिक के जो एनडीए के कार्यकर्ता बनी सन, हमनी सब के लड़त रहे के बाद आम जनता से दो चार गो बात जरूर कहे के बाद हम कहे कि यदि समाज के लोग चाहता कि गरीबन के अनाज मिलत रहो 5 किलो मुफ्त, यदि समाज चाहता कि गरीब के 5 लाख रुपया तक के सालाना इलाज होत रहो मुफ्त, यदि समाज चाहता कि 70 बरिस से ऊपर के चाहे वो अमीर होके गरीब होके पुरुष होके महिला होके केहू होके ओकरो इलाज 5 लाख तक के होत रहे मुफ्त, यदि समाज चाहत होके कि अभियो जोना गरीब के घर बने के बाज गइल बा घर बन जाओ, यदि समाज चाहत होके कि हर बूथ पर लगभग 250 गैस सिलेंडर हमने मुफ्त भेजेला बानी से, लेकिन अभियो जो बाचल बा वो घर में गैस सिलेंडर पहुंच जाओ मुफ्त, यदि समाज चाहत होके कि किसान के खाता में ईमानदारी से 6000 रुपया सालाना आवत रहो, तब वोट नरेंद्र मोदी के देवे के, नीतीश कुमार के देवे के। यदि समाज चाहत होके कि कुली हमरा ना चाहिए, आई बिजली बत्ती सड़क पुल रोड जौन मिलल ई सब बेकार रहो, तब ओकरा के वोट दी। लेकिन यदि ई लागत होके कि सड़क बिजली पानी रोड ई सब यही लोग बनावत आ इतना काम भी सेवा सीधा सीधा करता, तो जरूर फिर से एक बार 5 साल सेवा करे के मौका नरेंद्र मोदी के देवे के चाहिए। अब बिहार में डबल इंजन के सरकार चलत रहो, ऐसे नरेंद्र मोदी और नीतीश कुमार के हाथ के मजबूत करेंगे। तो नरेंद्र मोदी जी के आशीर्वाद दिया ही दो, तो आशीर्वाद देवे खातिर 25 तारीख के विजया लक्ष्मी जी के 3 छाप पर वोट देवे को पड़ी। तो विजया लक्ष्मी जी के भी आशीर्वाद सबके दिन हो, नरेंद्र मोदी जी के प्रधानमंत्री बनाए सन्नू, नीतीश जी का हाथ मजबूत करे सन्नू। तो फिर से हमारा साथे नारा लगाई, भारत माता की ना अवरी लगाई, जितना आवाज विक्रम कुंवर जी का कहला पर लगोला रही ओकर दुगुना होगा के चाहिए, तो ओकर दुगुना तेल से हम बोलत हैं, तो उतना जोर से भारत माता के जय होके के चाहिए, एनडीए गठबंधन जिंदाबाद होके के चाहिए, नरेंद्र मोदी जिंदाबाद। 3 गो नारा हम लगाए, भारत माता की, नरेंद्र मोदी जिंदाबाद, एनडीए गठबंधन जिंदाबाद।